अस डोगरे आं, आखने आं शानै कन्नै। अस डोगरे आं, आखने आं शानै कन्नै। असें जित्तियां न जंगां। और में चाह्न्नी आं कि जेह्ड़ी ओह् दो लाइन्स गागी, ओह्दे सारे दी ताड़ी बज्जनी चाहिदी, कुसै दा हत्थ थल्लै निं रौह्ना चाहिदा। Minor chord. इसी लिखे दा ऐ साढ़े जम्मू कश्मीर दे कमाल दे आर्टिस्ट, लेजेंड, जो कि अज्ज साढ़े बिच नेईं हैन, लेकिन उं'दे गीत हमेशा रौह्नगे। पद्मा सचदेव जी, जिं'दा लिखे दा एह् गीत ऐ, उं'दे ताईं जोरदार तालियां। और बृजमोहन सर होरें इस गीत दी कंपोजिशन कीती दी ऐ, कंपोज कीते दा इसी, और सलाथिया ब्रदर्स इसी गाए दा ऐ। ते एह् गाने बी जेह्ड़े साढ़े जम्मू दे तिन्न चार गाने न, फॉरएवर सॉन्ग्स न। जित्थै चली जाचै ओह् गाई ओड़गे ते सारें दे हत्थ अपने आप ताली ताईं उप्पर उठी जंदे न ते ताली बजने ताईं मजबूर होंदे न। तो सारे कन्नै कन्नै साथ देना। अस डोगरे आं, आखने आं शानै कन्नै। अस डोगरे आं, आखने आं शानै कन्नै। असें जित्तियां न जंगां घमसानै कन्नै। अस डोगरे आं, आखने आं शानै कन्नै। अस डोगरे आं, आखने आं शानै कन्नै। असें जित्तियां न जंगां घमसानै कन्नै। अस डोगरे आं, आखने आं शानै कन्नै। आखने दी जरूरत ऐ कि अस डोगरे आं। तो शान कन्नै आखना ते ओह्दे ताईं दोनों हत्थ उप्पर करने पौने, पूरी शान कन्नै आखना। सारे इक बारी दोनों हत्थ उप्पर करिए। डोगरी भाशा गी जिन्ने भी लोग प्यार करदे न, दोनों हत्थ उप्पर करिए।